কীর্তন দেখলো হ্যাঁ আরে গুরু বলি যাও দুইটি অক্ষর সংসার মধ্যে আরে বুড়া মানা না হলো কেন পিলা বানাবো ये कहि देबा हाल नहीं देबा ये कहि देबा पंखा लागि जीवा ई कुंजर पजारे पंखा लागि जीवाबो अरे पहला मो प्रश्न दे जे हां उत्तर फिरो हां अरे पहला गुरु गुलोन नै जो चिंता कर 50,000 नै जो पानगुडा लागे लागबो नाय सुजबार तो हां फैन मागु छु पहला सुजी सर नेबो पानगुडा लागबो हां पिले अरे गुरु बांधे आसरा सारा दादा আমার পুরো দক্ষতা নাই ন মোর দাদা না বিশ্ব দাদা কে কইজন বঞ্চি গলা আজি গানা মর মরতের মরিতি তো ভণার লেখে আর গোপাল পালে কা হলে যে রস রস কমলাবো গোপাল মানজন যাই দিল 50,000 টাকা দিলে মুই তাকে বলে কীর্তন না করাবো অধা রাতে ফোন করছু ডরি গরি না বো আরে আরে সতলা রাখা হলাস না সিধে বদরাও দা যেন কীর্তন করলু সিধে নুরু জীব তোতে ছাড়ি দে होय होय ए पिले बोल बोल प्रेम से बाबू रे भजनटे आसबा जेनु मन्नानी विषय छाड़ी चन सेनु धर्म में दक्षता हमर देखबे परे ताकर गान ना मन्नानी भल से धरी नहीं जानबार दाली का बोलत दादा डुबेर डुबेर के डुंगरी बोल जाए एंता ऐसी मोते को दुई अभी कोई डुबेर है अरे पांटिया तू है बुलाई मिस्टर ये ओ करूचू हां हां केंता पसाने उचू ए बिलो तोते केंती बुझामी ई गुटे कोठाके भको कुला बजाबो इंदर हिरो छाड़ी दे की तंदा छाड़ी दे छाड़ी दे छाड़ी दे छाड़ी मोर नानी बोलछन ओटा हल होचे जदी নাই জানো ওটা হলে का नहीं कहबो हां कहि तरी पर से घोड़ार ना हां छोटा पैकेट बड़ा धमाका बोली मने নাই পড়বার का बोलছে ए पिले भजन जा आसु बाबू आसु आसु केनता पे आसबा दाबरा आखी मुजी दे जाई दियो ए पिले मो नानी गोटे प्रश्न देथिले जे से पर्वत ना काना बोली करी हां ये तुम तमर दक्षता धरे बोली कहमी तमर दक्षता पछवाड़े अछि नाले तो दादा लेख नै ना पछवाड़े लोग रहबर आगड़े ना आबो केते बोले बुझलो नी नाले आगड़े आबो होदा आग लगे डगु बाबू रे से पर्वत ना थिला बाबू मंदर पर्वत थिला बाबू नुहे बोले कि नहीं नुहे बोले उठला के मते कहबो मुई सान लो আর সেই কৃষ্ণ ভগবান জন ধরিত্রে চিনি আনকিরে তাকু কেতে বড় সেইছিলা যেতকি বেলে চিনি আনকিরে ধরতলে তাকু কেতে বড় সেইছিলা সেটা কহব আর সেই পর্বতর উচ্চতা কেতে লম্বা কেতে উসার কেতে উঠলে কি মন নানি কহব দক্ষতা দেখুছ তোমরা মা সমান दहलाल की जय ए पिले केनता आसबा आखी मुजी देले
আখি মুজিলে দিশু চাতে মা সমালে আর আখি খুলিলে দিশু চাতে মা সমালে আখি মুজিলে দিশু চাতে মা সমালে আখি খুলিলে দিশু চাতে মা সমালে হ্যাঁ আর কে না ওটা হলো ওটা হলে আইছো মতে কে না চিনি শুনো তো দাদা যদি নাই চিনি কাকরে আনতে হ্যাঁ গুটে ডায়লগ ছাড়া আর কিছু নাই না 40 50 টা কীর্তন করলে না আরে সবে জান চাহাতিনি তুই সে চাহাতিনি বলি কুঞ্জো কান হউছু রে কিছু কিছু নাই এ পিলে